कहली हे गायक माने रत्न उपाधि क्या दियो ना पुरी जिलार योग्य गायक प्रभात साहू को कहीं रत्न उपाधि देल ओडिशार जणिए गायक लो माँ रत्न उपाधि की हजम करते सी हेले हरिनाथ ये रत्न उपाधि टा भारी अड़ुआ लोकनाथ अधारे चलीगले मो जोड़ी गायक प्रभात साहू चलीगला से मो जोड़ी मु जहा सांगे जोड़ी होकर कौन एमती असुविधा होण हत लोक मागिरे जोड़ी गायक प्रभात साहू पुरी जिलार योग्य गायक सेमिति गायक मिलबेनी आज्ञा 51 वर्ष चलीगला से जाओ सी गलानी जे चिरदिन रही जाइए से लोकनाथ कर गोटे पद लिखिले हंस कहूँ कला हे राजा नलेश्वर तुम आशा को मो सतधिकार सत्य कौन निषेध राजा नल सारे नल कहले हाँ मु नल राजा ना नल राजा तो लोभ नहीं आपण लोभरे मते कहीं धरी ना मु खुशी रे धरी तोते ना धरिले लाभ कौन हम 7 बरस बर्षिले हंस केमिति कहूँ हंसटीए केमिति राजा को कहूँ यही हूँ पुराण भितर शिक्षा कला 7 बरस बर्षिले तुषार बिंदु सागर सलीले सिंधु की बढ़ई मत छाड़ी दियो राजा तुम्हें जदि लोभेरे मो सुवर्ण पक्ष को लक्ष्य करी मते नेउ था मूल्य नहीं किछि 100 वर्ष धरी जदि काकर बर्षिब समुद्र रे पड़िबो से पानी बुद्धि हबो आपणकर जदि समुद्र परि राजकोष रे रत्न भंडार ये केईटा सुवर्ण पक्ष आपण नै कि ताकू रखिले कोन बुद्धि हबो तार संस्कृत श्लोक लिखिचंती सिहर्ष कला धिगो तु तृष्णां तरणं भवननन समीक्ष पक्षन मम हे जनम नम कपाल सेव्य तुषार सी करई भगदमी भी कमल दय कियान मते आपण छाड़ी दियंतु समुद्र परि आपणकर राज रत्न भंडार ये केईति पक्षी कहीं के आपण मते नौचंती मते आपण छाड़ीबेनी राजा एमिति लोभासक्त हो जाइथिले सौंदर्य पिपास सार माने राजा नीरव किछि कहू ना हंस सेठी कहिला कहला जीव हत्या पाप हेबो मते मारी की जो सार ख्याति अच्छी सामान्य सुवर्ण पक्ष पाई तुम्हें मते बद्ध करो ना मते मारो ना कहीं जीव हत्या पाप करिवो राजा एते भल पाई थिले नल को सार छाड़े हंस को छाड़ी सार सेठी हंस गोटिए कथा कहला कोन कहला कोन आउ थरे कहला अस्त्र धर युद्ध सौकी हाँ हाँ आसतु जो जाए जीव सी जानते बोली कुरकुरु बाजी पड़े ये पंडित कहला हंस कहला राज आपण मते धरिचंती ठीक नुह आपण
छाड़ी दिंतु छाड़बेनी न छाड़िले आपन को कौन कहिबे जानते आपण कौन शुणिलेनी कौन कहिकी गले जेतबेला हंस को धरिले अन्य हंस माने उड़ी गले कौन कहितेले जे सुनि नांती कहला धिक धिक मोहि जो पक्षी माने सब सारे उड़ी गले से धिकार करी गले कहले आपण को कान रे पड़िला नहीं आपण पूरा पशु पक्षी को भाषा बुझी पारंती जेते बेले सारे न छाड़िले राजा नळ से पक्षी की कौन कहिला जानते एमिति कथा राजा नळ चिंता करले कहले राजा नळ आपण जने चंडाळ हां चंडाळ कहिला आमे तो गोटे काव्य ऊपर आधार करी पाला गाई परिबा आम मनीष को केते बड़ चंडाळ कहा जाए कहले राजा तुम चंडाळ प्रति करिछो सामान्य हंसटिए कहूछ कहले जीवे जहार दया नाही से प्राणी चंडाळ से प्राणी चंडाळ से प्राणी ये गोटे काव्य 3 दिन हम कि नृसिंह अवतार मोर 3 दिन हला गुंडीचा पड़ा से छोटिया गायक नुह ये छोट बोली मु भी कहूनी भल किंतु या गप टिके अधिक गप टिके नष्ट कर दउ से कोन कम चाला गायक गप कहि कि ठिया है कि समय नै जिवे तोर बापा स्वास्थ्य दुर्बल हेलानी सेते जोरे बजै हुने मो मां माने सब सुन जने पुण्यशोक राजा को गोटे चढ़ई कहला चंडाल कहिबे मु जने गायक मोर जदि चलनी भूल हम साधारण छोट पिला भी मते कहिबे आम चाली चलनी भूल हेले समस्त कहिबे कहले जेहेतु तुमे जने पुण्यशोक मु गोटे निरपराधी पक्षी मो ऊपर आपणकर दया नाही कौन दाऊ दाऊ ही चली आछ 10:30 छाड़बे आ 10 मिनिट पूरा आइलोनी अधघंटा बसिबो हुआ हां आज मिठी आज की बारे आज रविवार हे बापा ये भूल काई कोन हे रविवार कोन कोला पिंदी आइलो शनिवार कोला पिंदती हो हो छाड़ जा भूल तो कर देछ हां बापा सेठी कहला गेला आपण कोन कले फळे न मुळे न चबारी भुरु हांगा मोमज सबुरतया तया तो तस्मि पिदंड धारिणा ना पत्या धरणी हिणियते देखे तुषार केमती दांत झड़ा पद आउ सोलक गेबेरेंगिर बोल देले कोन हबो महा चालाकी गायक पालिया को कहजंती अधारु हो जेमती धरा पड़ी जिबेनी सुन हौ फळे न मुळे न चबारी भुरु हंस कहिला राजा मु गोटे मुनि ऋषि मुनि मानक परि आमे चलुछु भूजा तो फल
ବୃକ୍ଷଜାତ ଫଳ, ଜଳଜାତ ମୃଣାଳ, ଭୂଜାତ ମୂଳ, ଆକୁ ଆମେ ଖାଇ ବଞ୍ଚୁଛୁ। ଆମେ ତ ତୁମ ରାଜ୍ୟରୁ କିଛି ନେଇନୁ, ଆମର ବାଡ଼ି କରୁଛୁ। ଆପଣ କାହିଁକି ଆକୁ ନିରପରାଧୀ କି ପୀଡ଼ା ଦଉଛନ୍ତି? ଧରଣୀ ହୀଣିୟତେ, ଆପଣ ଧରଣୀ ପତି ଧରଣୀ ନିନ୍ଦା କରିବା ଆପଣ। ଚଣ୍ଡାଳ କହିଲା କାହିଁକି ନା ଆପଣଙ୍କର ଜୀବ ପ୍ରତି ଦୟା ନାହିଁ। ରାଜା ମହାଚାଲାକି କହିଲେ ହଂସର ତ ଏତେ ବୁଦ୍ଧି। ରାଜା କହିଲେ ତାହେଲେ ଜୀବ ପ୍ରତି କାହାର ଦୟା ଅଛି? ନା ଏ ଦୁନିଆରେ ସମସ୍ତେ ତାଙ୍କ ମହିମାକୁ ଗାନ କରୁଛନ୍ତି, କେବଳ ଭଗବାନଙ୍କର ଜୀବ ପ୍ରତି ଦୟା। ସାର୍ ମାନେ ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ, ମୁଁ ଅଳ୍ପ ସମୟ, ସେ ଜଣେ ଦକ୍ଷ ଗାୟକ, ସେ ବି ଏ ନୈଷଧ୍ୟମ ଚରିତମ କରନ୍ତି। ମୁଁ ଆଜି ଆପଣମାନଙ୍କୁ ଏଠି ଶୁଣାଉଛି ଗୋଟେ ପକ୍ଷୀ କେମିତି କହୁଛି। ଇଏ ଦୁନିଆରେ ମୋ ବାହାଘର କ'ଣ ପକ୍ଷୀ ଯୋଗାଡ଼ କରିଛି? ଆପଣଙ୍କ ବାହାଘରରେ ମଧ୍ୟସ୍ଥି କ'ଣ ଗୋଟେ ପକ୍ଷୀ ପଶୁ ହେଇଛନ୍ତି? ପୁଣ୍ୟ ସ୍ୱଳ୍ପ ରାଜା ନଳଙ୍କ ବିବାହରେ ଗୋଟେ ପକ୍ଷୀ ହେଉଛି କ'ଣ ମଧ୍ୟସ୍ଥି? ଛୋଟିଆ କଥା ନୁହେଁ। ପକ୍ଷୀ ମଧ୍ୟସ୍ଥିରେ ବାହାଘର କିଛି ଅଡୁଆ ନାହିଁ। କହିଲେ ରାଜା ଇଏ ଦୁନିଆରେ ତାଙ୍କରି ପାଖରେ ସବୁ ଅଛି ଦୟା ଗୁଣ। ସେ କିଏ ନା ଏ ପୁଅ, ସେ ତାଙ୍କ ପାଖରେ ଚାରିଟା କଥା ଅଛି। ସତ୍ୟ, ଶାନ୍ତି, ଯେ ଦୟା, କ୍ଷମା, ଏ ଚାରି ପ୍ରଭୁର ମହିମା, ଏ ଚାରି ପ୍ରଭୁର। ତୁ କମ ହାଣ, ତୁ ତ ତାଙ୍କରି ବସା ଘରେ ପଶିକି ମୋବାଇଲ ଦେଖୁଛ, ହାଣିବୁ କେତେବେଳେ? ତୋ ଘରେ ତ ନିଜ ସ୍ତ୍ରୀ କି ଜବତ କରିପାରିଲୁନି, ସେ ବାଡେଇ ପକେଇଲା, ଆଉ ଏଠି କଣ ହାଣି ପକେଇବୁ ତୁ? ପିଲାମାନେ, ଇଏ ବିଶ୍ୱରେ ଜଣେ ହେଲେ ଦୟାଳୁ। ହଂସ କହୁଛି ମୁଁ ଶୁଣିଥିଲି ପୁଣ୍ୟ ସ୍ୱର୍ଗ ରାଜା ନଳ ଦୟାଳୁ, ବିପରୀତ ଦେଖୁଛି। ସତ୍ୟ, ଶାନ୍ତି, ଦୟା, କ୍ଷମା, ଇଏ ହଉଛି ଚାରିଟା ପ୍ରଭୁଙ୍କର ମହିମା। ସାରେ ରାଜା ନଳ କହିଲେ ହଂସ ତ ବହୁତ କଥା ଜାଣିଛି। ଆଚ୍ଛା ହଂସ କହିଲୁ ସତ୍ୟ କଣ, ଶାନ୍ତି କଣ, ଦୟା କଣ, କ୍ଷମା କଣ? ଟିକେ ଟିକେ ସୂଚେଇ ଦଉଛି। ପାଲା କହିଲେ ଲୋକ କଳା, ଲୋକ ଶିକ୍ଷା। ଯଦି ଉପଯୋଗିତା ବାର୍ତ୍ତା ନାହିଁ ପାଲାରେ, ସେ ପାଲାରେ କଣ ମୂଲ୍ୟ ଅଛି? ତାହେଲେ ସତ୍ୟ କଣ? ହଂସ କହୁଛି ଆଜି ରାଜା, ସେ ଛୋଟିଆ ହଂସ ନୁହଁ। ସେ ହଂସ କହିଲା ଗଲା ରାଜା ଇଏ ଦୁନିଆରେ ସତ୍ୟ ହଉଛି ଧର୍ମର 10ଟା ବାଟ ଭିତରେ ଗୋଟିଏ ବାଟ। ଧୃତି, କ୍ଷମା, ଦମ, ସ୍ତେୟ, ଶୌଚ, ଇନ୍ଦ୍ରିୟ, ଘି, ବିଦ୍ୟା, ସତ୍ୟ, ଦଶକଂ ଧର୍ମ ଲକ୍ଷଣ। ଇଏ ଦୁନିଆରେ ସତ୍ୟକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ମଣିଷ ବଞ୍ଚି ପାରିବ? କୁନି ଝିଅ ପିଲାମାନେ ଶୁଣ, ରେ ଲେଖିଲେ ମଧୁବାବୁ, ସତ୍ୟକୁ କଣ ତୁମେ କରିବ, କେମିତି ପାଳନ କରିବ? କହିବ ସତ୍ୟ କହିବ ନିରନ୍ତର, ସତ୍ୟ ହିଁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ, ସତ୍ୟ ହିଁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ, ସତ୍ୟ ହିଁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ। ବାଜା ବଜେଇବ ଉଲୁସି ପଡିବ ଦେହ। ପିଲେମାନେ ଶୁଣ, ଇଏ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ହଉଛି ସତ୍ୟ ସାର। ହଂସ କହୁଛି ଆଜି ନଳଙ୍କୁ ସତ୍ୟ ହଉଛି ମୁଖ୍ୟ। ସେତିକି ନୁହଁ, ଇଏ ଦୁନିଆରେ ଆଉ ଗୋଟେ ପଦ ଲେଖିଲେ ଲୋକନାଥ କର। କହିଲା ଇଏ ସତ୍ୟ ଉପରେ ନେବି କି 4 ଘଣ୍ଟା? କହିଲା ସତ୍ୟଟି ଅଟେ ସିନା, ପଇସା ଆସିଲା ବେଳେ ଦେଖୁଛୁ, ପଇସା ପତ୍ର ପାଇଁ ଆମେ ଘର ଦ୍ୱାର ଛାଡିକି ରହିଛୁ। ହଉ କଲ୍ୟାଣ କବି ହୁଅନ୍ତୁ ନାରାୟଣ, ପଢିଦେ ଚଟ ଚଟ। ବୈରାଗୀ ଲେଙ୍କା, ଇଏ ବଙ୍ଗୁଆରରେ ନାଁ ଭଲ। ମୋ ମା ଅଛି ଯୋଉଠି, ସେଠି ନାଁରେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ମା ପ୍ରତି ଅତୁଟ ବିଶ୍ୱାସ ଯଦି ଆପଣ ରଖିବେ, କେବେ ହେଲେ କାହାରି କି ମା ନିରାଶ କରିନି। ମୁଁ ମୋ ମା ପାଖରେ ଗୋଟେ ମାନସିକ କରି ଯାଉଛି, ମା କଣ କରିବ ସେ ପ୍ରଭୁର ମା ଉପରେ ନିର୍ଭର। ଇଏ ଅପାର କରୁଣା ମା। କରୋନା ବ୍ୟାଧି ଏ ଗାଁକୁ ଗ୍ରାସ କଲା ନାହିଁ, ମହାମାରୀ ଗ୍ରାସ କରିନି। ଏଇ ଗାଁର ମହାପାତ୍ର ପରିବାରରେ ବ୍ଲଡ କ୍ୟାନ୍ସର ରୋଗୀର ସେ ରୋଗ ସେଇଠି ଠପ୍ କିଣି ରଖିଛନ୍ତି। ମା ଜଗତ ଜନନୀ ଜାଗୁଳେଇ। ଭକ୍ତିରେ ଯିଏ 2 ଠୋପା ଲୁହ ଗଡ଼େଇ ଦବ, ମା ତା ପାଇଁ ପଣତ କାନି ଘୋଡେଇ ଦବ। ପ୍ରଭୁ ରାଜୁ ଭାଇ କହୁ କହୁ ଆଖିରୁ ଲୁହ ଝରି ପଡିଲା। ମହିମା ନଥିଲେ ଆପଣ ଉପକୃତ ନ ହେଇଥିଲେ ଆଖିରୁ ଲୁହ ଝରିବ।
ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ବର୍ଷା କାଲି ହେଇଛି ମୁଣ୍ଡ ଖରାପ ମା ରକ୍ଷା କରିଦେଲା ନା ତେଣୁ କରି ଯାହା ହଉ ମା ରକ୍ଷା କର ତାରି ମଝିରେ ଗୋଟେ ଥାକ ତାଙ୍କର କାଟିଦେ ଇରେ ବାପା ତାଙ୍କର କାଟିଦେ କହୁ କହୁ ଆମର ଯଦି କାଟିଦବ ନାଇଁ ନ ମା କାହାରି କାଟେ ନା ତୋରି ପଣତ କାନି ତଳେ ଆମେ ସମସ୍ତେ ଆଶ୍ରା କରି ରହିଛୁ ନାଇଁ କି ବାପା ହେ ପୁଅ ତେଣୁ ରାଜା ନଳଙ୍କୁ କହିଲେ ସତୀଟି ଅଟେ ସିନା ସତ୍ୟଟି ଶ୍ରେଷ୍ଠ ତମେ ଆଇଲା ବେଳକୁ ତ ଭଲ ହଉଛି ଆଉ ଆଗରୁ ଆସିଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ହେ ମୋର ଜ୍ଞାନେନ୍ଦ୍ର ପୁଙ୍ଗବ ଇଏ ବିଶ୍ୱ ସତ୍ୟ ଉପରେ ନିର୍ଭରଶୀଳ ଆପଣ ଜାଣିନାହାନ୍ତି ସତ୍ୟର ପରାକାଷ୍ଠା କେତେ ମଉସା ଦିନେ ସମସ୍ତଙ୍କର ପରାଜୟ ହବ କାଲି ଆପଣ ଥିଲେ ଯୁବକ ଆଜି ବୃଦ୍ଧ ବାହୁରେ ବଳ ରହିବ ଧନ ଆଜି ରୋଜଗାର କରିଛି ବାପା ପିଲାମାନେ ଅମଣିଷ ହେଇଗଲେ ଧନ ନଷ୍ଟ ହେଇଯିବ ଜଣକର ପରାଜୟ ନାହିଁ ହଂସ କହୁଛି ରାଜା ନଳ ये दुनिया रे जन को कहीं परास्त करि परिबे ना कवि हेले उत्कलमणि गोपबंधु दास गोटिए पद कला अन्याय नीति माने आसे से सत्य माने अवशे से किमिते हौ ब्रेक एक बार से छिने ही देबे एमिति ब्रेक तुम छिनाओ ब्रेक तुम द्वारा ही परिबनी तुम कहबेनी केते शक्ति इंद्रा गलेनी सचिव होइसी केते पालिया नायक गलेनी तुषार होइसी आ कोई मेन पालिया कहला यो न्याय नीति माने अवशेषे मो मां माने सुनो अन्याय अनीति मिथ्या अत्याचार दिने सत्य पाखे हार मानिबे जो लोकटी सत्य रे सारे चली थिबो से शांति रे दिन काटिबो ना नहीं शांति रे दिन काटिले ता पाखु आउ दी जण आसी शांति सहित मैत्री आसी गोटे मनुष्य जेतबले सत्य रे दिन काटिब शांति मैत्री आसी जिबे से अन्य को दया करे आपण अशांति रे दिन काटुथिबे आपण मते दया करिवे शांति रे जो लोकटी अछंती से दया करिवे ना आ दयालु लोकर चरित्र कोन कहिले आजी हंस कहले राजा तुम मनर लोभ तुमे मते पाइबा पाई अशांति मन तुमे शांति रे नाओ दया आसीबो कोठु दयालु लोकर समस्त को से समदृष्टि रे देखे कवि गंगाधर मेहर सोनादासर गप नाही पाठ गप पाला करिवो भगवान कंठ देछि तुमको कंठ देइनी कि किछि देइनी जा पो कला दयालु जनर ये दया सब उठारे समय हुए भी तरित समय हुए भी तरित समय हुए भी तरित समस्तकु नकरई तारु छाया को सरित छाया को सरि जेति कि आपण माने बसंती सुनंती जी दयालु समस्त ऊपर तार दृष्टि समान गोटे गछ को गोटे करतियाली काटी सारी 75 भाग
से करती आईर करत आघात गछ मरिब केड़े दयालु से गछ तापरे छाया प्रदान करछ आपण अशांति अछंती बोली मु साधारण गोटे निरपराधी विहंग मो कथा आपण सुनिला आ दयाशील लोक समस्त को क्षमा करन क्षमा गुण ठारू ए दुनिया रे महत गुण अछि लेखिले कांत कवि लक्ष्मीकांत महापात्र पुओ क्षमा तो सब गुण अनुसार सब गुण अनुसार क्षमा तो सब गुण अनुसार क्षमा तो सब गुण अनुसार ए क्षमा ठारू ए दुनिया रे बड़ गुण कहि नाही हां हां क्षमा जी करिछि विश्व रे सेहि श्रेष्ठ श्रेष्ठ हां बड़ बड़ बोली सुभिब जगते तेबे सिना सुना क्षमा अटे सब गुण अनुसार क्षमा करबा होछि हमर परम कर्तव्य सेति पई जगन्नाथ दास गोटिए पद लिखिली हां कोन कहिले ए पुओ ये दंडीबा शक्ति जार था से पुणी क्षमा करो से पुणी क्षमा करो आपण दंड देबार शक्ति अछि क्षमा करिवार शक्ति अछि आपण कोन पाई डबेर मत धरि चंदी हाथ जोड़ी देला पक्षी कला राजा आपण मते धरि की मारी देले मो मन रे दुख नै मु मरी गले मो मन रे दुख नै मु आज आसीची दिने ना दिने जीवी 100 वर्षर लोक ए मंच रे देखै देबे का को आपण आमे आसीचे दिने जीवा हंस कहला मु जीवी चिंता नाही कारण जात जो हुओ ई संसार भागवत जात जो हुओ ई संसार ध्रुवती तहारे ध्रुवती तहारे दत्त पंडा कोन सब एक्शन सोना दास जानि समय नाही गाजी देखो हम ऊपर खुशी बोली जे कहू अंशुमानर आरोग्य निमंते हरिबोलटे दियंतु से 101 टका प्रदान करछंती अंशुमान सूर्य महाप्रभु सूर्यंक भीतर अछंती नारायण जे सूर्य सकल शक्तिर आधार से अंशुमानर सर्वरिष्ठ खंडन करंतु संपूर्ण शरीर आरोग्य हो जाओ अल्प दिन भीतर एतिक नम्र निवेदन मो मां जागुळे को पाखरे नारायण को पाखरे बोलानंद एक बार आपण मान